जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर गांव ग्राम पंचायत चिखलाकसा में जी राम जी मनरेगा रोजगार गारंटी के तहत नाला सफाई के कार्य चलत हे, जेला आज मैं देखे ला आए हंव। चलो अउ आपो मन ला दिखात हंव। त संगवारी हो, आप मन देख सकत हव, नाला के कार्य चलत हवय अउ कितना सुंदर काम चलत हवय। पूरा नाला सफाई हो चुके हे। मानसून आए से पहले नाला के सफाई करे जाथे। एती बर माता बहिनी मन पूरा काम चलत हे अउ आगे हमर पुरुष वर्ग अउ महिला वर्ग दोनों मिलके काम करत हे संगवारी हो, जेकर से नाला इतना सुंदर साफ हो चुके हे। अउ आगे आप मन ला दिखात हंव का का कार्य होथे। तो एती आप मन देख सकत हव, मानसून आए से पहली नाला बंधान के काम भी होथे, जेकर से पानी स्टोरेज होही, जैसे पानी का बाद में कम हो जाथे तो स्टोरेज करे बर बोरी में माटी भर के इकट्ठा करके बंधान करे हन संगवारी हो। एती बर हमर गांव के महिला हे, जो हर बुजुर्ग होके भी इतना अच्छा काम करत हे, अउ ए तरफ इंखर मन के काम हो चुके हे। अभी इंखर घर जाए के हो गे हे बेरा, अउ एमन सब झन थोड़ा से रेस्ट करे ला बैठे हवय। त संगवारी हो, काकर तरफ मनरेगा के काम चलत हवय, कमेंट करके जरूर बताना। अउ अइसने अच्छा वीडियो देखे बर मोर वीडियो ला लाइक अउ कमेंट जरूर कर देना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलथन एक नेक्स्ट वीडियो मा।